हमरे मन ये वीडियो सीरीज में नागपुरी किताब मंजर भाग 2 कर कहानी के एक एक करके डिटेल वाइज समझे कर प्रयास करत ही, फिर उकर समरी बतात ही और उकर से रिलेटेड जो भी एमसीक्यू है से के भी रउरे मन के बताए कर प्रयास करत ही। हमने पिछला वीडियो में चौथा कहानी जेकर नाम रहे बजर के वायर और लेखक रहे गिरधारी राम गौंझू से के detail wise power point के माध्यम से रउरे मन के समझाए कर प्रयास कर ली। उम्मीद करत ही जितना भी वीडियो रउर मन के देवल जाते से के अंत तक रउर मन देखत होबा, काहे कि हुए लकाने कि जखन नोटिफिकेशन आ जाएला चाहे एग्जाम डेट आ जाएला तब हमनी मने हड़बड़ा जाइला और से बरा हमनी कर जगह समय नहीं रहेला, तो हमनी के समझ में नहीं आवेला कि का पढ़े के और का छोड़े के। तो से बरा हड़बड़ी में पढ़े से अच्छा एखन रउरे मन के धीरे धीरे सारा वीडियो मिलत है, तो समय निकलाए के रउरे मन देख लेवा ताकि कहानी जे है रउरे मन के अच्छा से याद हो जाए और ई भी रउरे मन का सिलेक्शन में एक महत्वपूर्ण भूमिका निभाए। काहे कि रीजनल लैंग्वेज में हम शुरुआते वीडियो में कही रही कि 90+ लाने का रउरे मन के टारगेट होना चाहिए और 90+ तब आवी जब कहानी कर एक एक तथ्य रउरे मन के याद हुई, काहे कि एको तथ्य अगर छूट गेलक एग्जाम कर प्रेशर में तो फिर रउरे मने पीछे रह जाबा। तो उम्मीद करीला वीडियो जो है रउरे मन अंत तक देखबा, ज्यादा से ज्यादा लोगों के शेयर भी करबा ताकि इस तरीके से जे हम बताए लागी से अगला स्टूडेंट जगह भी पता मतलब पहुंच जाए। काहे कि देखा ऐसा बहुत कोई होला कि कहानी डिटेल से पढ़ लेली, अब कहानी पढ़े का तो हमेशा समय नहीं रहेला ना कि 45 मिनट हमारे जगह समय है कि हम एग्जाम के समय भी कहानी पढ़े लागी। तो उकर एक तरीका हम निकला ही माइंड मैप, या दूसरा सब्जेक्ट में भी हम रिविजन करे एक तरीका निकला ही माइंड मैप के थ्रू चीजें के बहुत कम समय में जो भी एग्जाम का point of view से इंपॉर्टेंट है से के बहुत कम टाइम में हम माइंड मैप के थ्रू रिवाइज कर सकीला। तो वह माइंड मैप के हम नागपुरी में रउरे मन के बताए कर प्रयास करत ही, जे कहानी 3 पेज 4 पेज में हम पढ़त ही से के 1 पेज में बतात ही, जे 2 पेज में रहल से के आधा पेज में हम खत्म करीला। और रउरे मन देखबा माइंड मैप में जे भी तथ्य रउरे मन के बताल जाथे सेहे तथ्य में से ज्यादातर सवाल जे है वो बने कर या बनत है। एक आध गो स्टेटमेंट रहेला जे हो सकेला हम यहाँ नहीं डालब से अगर आ जाए क्वेश्चन में तो अलग बात है, लेकिन जे फैक्ट रहेला से के रउरे मन कोई किताब रउरे मन के पास अगर है उकर क्वेश्चन के रउरे मन माइंड मैप देख के खाली बनाओ तो देखा उकर क्वेश्चन बन जाए। तो उम्मीद करीला वीडियो के अंत तक देखबा, ज्यादा ज्यादा के शेयर भी करबा और हम यहाँ ज्यादा रउरे मन का समय नहीं लेब और यहाँ सीधे शुरू करत ही कहानी कर। तो उम्मीद करीला पिछला जे कहानी रउरे मन के डिटेल वाइज समझाल जा रहे से के रउरे मन देखोबा, ओकर बाद ही समरी वीडियो के देखबा तो बहुत ज्यादा समझ में आवी और नहीं देखोबा तो समझ में तो आवी लेकिन कुछ कुछ जगह हो सकेला मिस कर जाबा, हो सके कहीं कहीं समझ में नहीं भी आवी। तो उम्मीद करीला अगर नहीं देखोबा तो वीडियो देखे कर बाद पिछला वीडियो भी रउरे मने देख लेबा। चला देर ना करते हुए सबसे पहले अब कहानी है, कहानी के हमने यहाँ रिवाइज करत थी। तो रिवाइज करत थी तो कोई कोई तथ्य जे हमनी के आगे पढ़े ले मिलेला से कि हमनी शुरुओं में पढ़ लेब तो कोई दिक्कत नहीं, क्योंकि ये रिवीजन वाला वीडियो है के ना। तो ऐसा नहीं है कि जैसे जैसे आवी तैसे तैसे सारा तथ्य पढ़ल जाए, कोई कोई तथ्य जेकर आवश्यकता है से कि हमनी पहले भी पढ़ लेब तो है ना, कोई परेशानी नहीं होना चाहिए, ऐसा हम मान के चलत ही। तो सबसे पहले तो हमनी के याद करे के बजर के वायर कर लेखक के है के तो डॉक्टर गिरधारी राम गौंझू गिरिराज, एकर जीवनी के बारे में भी रउरे मन के हम बताए रही और एकर पीडीएफ जे है उ भी हम टेलीग्राम में डाल दही और एमसीक्यू भी इकर डालल है, तो रोने मने जाए के इके देख सकाला। मतलब एखन वीडियो हम रिकॉर्ड करत ही लेकिन इकर से पहले हम जे है टेलीग्राम चैनल में डाल दही इकर क्वेश्चन, तो रोने मने इकर क्वेश्चन भी बनाए सकेला। ओकर बाद जे सॉल्यूशन वाला वीडियो आई तहां सॉल्यूशन देख लेबा। तो कहानी के अब शुरू करीला और देखीला कहानी कर पात्र में या कहानी में कौन कौन सा मुख्य पात्र है के। तो इकर में एगो रहेला माय जेकर एगो बेटा कर जे छोट बेटा का नाम रहेला हीरू और बड़ बेटी का नाम रहेला सुकराती और इकर एगो पति रहेला यानी हीरू और सुकराती के बाप रहेला जे कचहरी में चपरासी कर काम करत रहेला। तो रउरे मन के हिया याद रखे के कि हिया बेटा का नाम रहे हीरू, डॉक्टर बजर के बारे में कखनो कखनो तो यह भूला जाइले कि कौन कहानी कर कौन पात्र है के। तो रउरे मन के याद रहना चाहिए बजर के बारे में जे पात्र है के वो हीरू है के सुकराती है के और इन दोनों कर जे बाप रहेला वो कचहरी में का काम करत रहे चपरासी, और इहो याद रखे के चाहिए कि वो कहाँ काम करत रहे तो कचहरी में काम करत रहे। अब कहानी के हमनी शुरुआत करत ही। कहानी अगर रउरे मन पिछला वीडियो देखोबा तो पता हवे कि हीरू जो है वो स्कूल से आवे से लेट हो जाला, सब छुआ मने आ जाए ना लेकिन हीरू ना आया, ओहे चिंता में माय और बेटी के बीच में संवाद होत रहे से कि हे रउरे मन कर कहानी कर शुरुआत करल जाए सेकरे से। तो हिया समय कर बारे में बात, हिया समय कर एगो साइन या घड़ी कर हम साइन देही तो रउरे मने ई जगह समझ सकेला कि हिया समय कर या देरी हुए कर कुछो हिया संवाद चले रहा है। तो ओकर माय कहत हे सब छुआ स्कूल से आय गेलै मुदा हीरो नहीं आलक। तो हीरो जो है वो एखन साँझ होत है, अंधार होए कर अब समय हो जाए है लेकिन आए ना थे घर तक, घर नहीं आए है। तो ओकर माय के चिंता होत है कि सब छौआ गांव कर आए गेलै स्कूल से छुट्टी होए कर और ई छौआ है जे कहाँ एखन तक है एखन तक आयलक है। तब उ अपन बेटी के कहेला का, माय का कहेला, जा तो मैया, यानी मैया के कहते? सुकृति, जबकि कहानी में आगे हमने के पढ़े के लिए मिली देखाबे। तो अपन बेटी के कहते कि जा तो मैया, हीरू एखन तक काले नहीं आलक है, से के देख के आवे। और उ जात हो यो कही के उ जैसे निकलेला तैसे देखेला कि हीरू जे है उ आवे लायक है। से के अगला लाइन में हिया हम बताही तथ्य के रौरे मन के जोड़े के और उकर बादे कहानी के तरीके के पढ़े के, तबे रौरे मन के ई समरी वाला चीज जे समझ में आई। और उके एक बार वीडियो देख के पढ़वा तो आराम से समझ में आए भी जाएला, ऐसा कोई दिक्कत न है। खाली जोड़े का आइडिया होना चाहिए और कहानी रौरे मन के पहले से पढ़ल होना चाहिए। तो सुकराती देखलक कि थैला पाटी के एक दने पीठ बटे टांगले, दोसर हाथे काशी घास में मुगरी जिया, गैरसा गेतु और बड़ बड़ पोठी मछरी के गांथले टांगले उ जे हीरू रहे से आवत रहे। तो हियां एगो बाइक कर साइन देखी और हियां हम मछरी कर देही, काहे कि ई आसपास जतई बात हुआ थे वो मछरी खकरा के धरे कर ही बात हुए लायक है। तो जैसे सुकृति निकलत है तैसे का देखत है कि हीरू आवे लायक है। हीरू का कैसे आवत है? तो एक बटे स्कूल जा रहे हैं, तो स्कूल जा रहे हैं तो बैग तो होबे करी, से बैग कर साइन दही। तो एक दने पीठ बटे का टांगले है बैग और काशी घास में, रौरे मन के कहानी जखन पढ़ात रही सेहो बेरा कह रही कि काशी घास के याद रखबा कि यह काशी घास में मुगरी जिया, गैरसा गेतु और बड़ बड़ पोठी मछरी के गांथले और टांगले जे है हीरू आवत रहे। तब उकर माय जे है ओहो पीछे से का हवेला निकलेला सुकराती। तो पहले कहेला, ओ तो ई बाबू जाए रहे मछली धरे स्कूल। तो उकर माय तो चिंता होत रहे कि काले हीरू एखन तक नहीं आया है। जैसे उकर मैया उकर बेटी के कहेला कि जा मैया, देख के आबे। जैसे वो घर से निकले तैसे देखेला कि मछली लेके आवत है। तब उकर जे बेटी रहेला, यानी कि हीरू कर जे दीदी रहे से कहेला, ओ तो ई जे हीरू रहे से कहाँ जा रहे? मछली मारे। तो उ एहो कहेला कि तुके माय के जानतो हूं तो मारबो करतो। तो ई तरी बाद में उकर मायो निकलेला और देखेला कि जखन उ पानी लाने जात रहे से बेरा उ निकलेला और देखेला तो सेहो बेरा उ के गरियाएला। से के आगे हम लिखे, आयो हार मूड में नेठो और गगरी की खखियाले निस्कला। तो उ पानी लाने जात रहे, सांझ बेरा कर खाना उना बनाए के रहे। तो रौरमन के याद करे के होई या याद रहे के चाहे कि हीरू जखन स्कूल से आलक से बर ओकर माय का लई के घर से निकलत रहे? तो नेठो और गगरी। नेठो रौरमन के पिछला वीडियो में भी बताए रही, कहानी जखन डिटेल वाइज बतात रही से बरा, कि जे हमने मूड़ में बोझा लेहिला गांव घर में, तो उकर कपड़ा से एगो गद्दा टाइप से बना ले ताकि मूड़ में जे है उ ज्यादा चोट ना आवे, तो उके हमने नेठो कहिले। तो नेठो और गगरी लेके उ का होत है निकलत है और उकर बादे खिसाले रहे उकर माय कि सब छुआ एखन तक आ जाए है, लेकिन हिरुआ जे है एखन तक नहीं आए। तो खिसाले में उ का कहेला कि कहाँ मर रहिस रे मरना हा, तो के भूख प्यास लागेला कि नहीं? तो ई तरह हुआ गरिया थे और कहत है कि एखन तक ले काले हिया नहीं आहे। तो हिया रौरे मन के याद रखे के होई कि ई जे स्टेटमेंट है, स्टेटमेंट केकर द्वारा कहल जाए है? तो उकर माय के द्वारा। आगे हिया देखा थी कि हीरू का कहेला। जब उकर माय गरिया थे तो हीरू कुछ ना कुछ तो कही। रौरे मन कहानी देखो बा, तो हीरू का कहते? रोज रोज पहिनत भात और नून नी खाब, सेले स्कूल से घुरे घरी मछली धैर आनत हो। तो काले मछली धरे जाए रही या काले इतने देरी होलक कही के उके गरियाल जाथे। उकर दीदियो गरिया थे, मायो गरिया थे, तो कहते कि रोज रोज तो पहिनते भात देवत थी, जेकर में नून छीट के हम खाए लायक हूँ, तो हम खाए खाए के अंसा जाऊँ, आज हम मछली भात खाब। और से हम जैसे छुट्टी होलक तैसे मछली धरे गेली और उकर बादे मछली के लेके आवत ही। से कारण देलक, तनिकुन हेड़ुआ निस्काय के मछली संगे साइन दे। अब अपन माय के कहत है कि मछली मार के लाइन दहियो, इके पकाए के हेड़ुआ साइन के दे दे। तो का साइन के उ मांगेला? ते हेड़ुआ। अब उकर माय कहेला कि चुआ ले पानी एक गगरी लाइन देख ले, देख दे ले। तो उकर माय कहेला कि हमके पहले पानी लाने दे, उकर बादे तोर जे ई मछरी है से के मोय पकाए देबो। लेकिन उकर जे छुआ रहेला, कहानी देखो बता याद होबा कि पहले कहेला कि हमके मछरी चाहिए, एकदम हट कर देवेला कि पहले हमके पकाए के दे ले, तब तो के पानी लाने जाना हो तो जा। तो सेहे चीज के हीरू कहेला, नी, मोर ले आगे पकाए दे, ताले पानी आने जाबे। मतलब जो एक तो देरी से आया है और तुरते कहा था कि हमके पकाए के पहले दइए ले, तबे तो के जे काम करना हो से कर। तो ई तरी हिया संवाद चलत है। आगे माय का कहेला, जा रूटू बरे। पहले तो गरियाला और एहे बीच में कहेला, जा रूटू परे ले आइग माइगलान में। तो यहाँ आइग तरी कुछ हम देखाई कर प्रयास करी, तो यहाँ आइग कर बात हुआ थे। तो अब पकाए के तो तुरते तो यहाँ आइग सलगी नहीं, से ले उकर घर से, रूठू घर से आइग मांगे ले के भेजेला। तो यहाँ रूठू घर उ जाएला भी। तो रौरमन कहानी बता हब से बरा सुन होबा या याद होते हुई, तो बता रही कि ऐसने खाली हाथ जाएला। तो कहे इकर माय गरियाबो करेला का खाली ओजरा में लानबे? तो फिर उकर बादे उके कहेला, खापरा लेते जा। तो वही चीज के आगे हम लिखी, छाइन कर ओरी ले गोटे खापरा के लेते जा, तब आइक सलगाए ले। उकर माय का करेला? घुरना घुरल कर सुखल सेंदवाइर झांटी के। एक मुठा नियर उ तोड़ेला और एक मुठा सुखल पूरा गांजल से उ का करेला, आइग के लगाएला। तो आइग लगाए ले या है ना, आइग सलगाए ले उ का कर यूज करेला? तो सुखल सेंधवाई और पोरा कर यूज करेला। तो जैसे ठेंगोर आवेला, पोरा तो रहेला तुरते जले वाला चीज, तो इके पहले जलाए लेवेला, फिर सेंधवाई के जलाए ले, ओकर बादे काठी लाने ले कहेला, से के आगे हम यहाँ लिखी। माचा ले दुई चार गो फारा काठी उतराए दे और आंबा काठी बाद में उ का करेला, उतराए भी देवेला। से चीज के हिया का करल है, लिखल भी हुई, आगे उम्मीद करीला लिखल हुई। तो हीरू माचा चगलक और दूरा कर सिकरी में टंगाए के उ माचा में चगलक, काहे कि माचा में का रहे? तो काठी रहे। अब my का करेला से के देखा। नाचू ले सरय पतई निस्कालक, तो सरई सखुआ पतई के निकलालक, काहे कि उके मछली पकाए के। छाइन में खोसल रसवा ऊपरे कर खैरका के उतरालक और मछली पाके देले तले हेड़ुआ के साइन देबू। इतना कही के उ पानी ला लेने निकल जाएला। इतना कही के आयु हार छुआ ले पानी लाने निकल गेलक और ई मछली के टीप देलक और ओकर में आइग राइग के है ना पकाए देलक। तो हियां लिखल है, सरय पत्ता निकलाएला, फिर ओकर बादे खैरका निकलाएला, हुआ टीप देवेला और ओकर बादे पाके ले छोड़ देवेला और ओकर बादे ई कहेला कि अभी के पाके दे, हम पानी लेके आवत ही, ओकर बादे हेड़ुआ में साइन देबो। यहाँ एक चीज, आंबा काठी जे है उतरा रहे, से के याद रखवा, यहाँ छूट जाए है। सुकराती भाड़ा भाड़ा चार घर पानी भी लाइन देलक और मुड़ कर बिंडा के छाइन कर भीत में खुसल ठेंगा में पिंधाए भी देलक। तो ई तरी उ भी अपन माय कर सहायता करत रहे, से कि हमनी कहानी में देख भी रहे, पढ़े में भी तेज रहे और माय कर काम में सहायता भी करत रहे। आयो हर पानी के लाइन देल बादे हेड़ुआ के रसुन, मरचाई, नून और तेल से साइन देलक। तो जैसे वो पानी के लाने ला, पानी लानल खत्म होएला, तैसे मछली जे रहेला से पाइक जाएला और उकर बादे उकर में हेड़ुआ के साइन के रसुन, मरचाई, नून, तेल दे देवेला और उकर बादे जे हीरू रहेला से के कहेला, ले रे बाबू, आज ते मछली मार के लाइन ही, तो भात संगे नून छीट के मत खा, आज मछली भात खा। तो हीरू जे रहेला उ हेड़ुआ मछली खालक और फुर ले खोर दने उड़ गेलक। जैसे उ खालक तैसे तनी मनी समय बाचल रहे खोर में, है ना, मतलब गांव कर जे मैदान रहे से कर में सब छुआ मन खेलत रहे, तनी उ का होएला, खाते के साथे भाग जाएला। संगी हार मन खोर में का खेलत रहे? तो घोघोरानी खेले लायक रहे। अब आगे देवेला, हीरू पढ़े में बड़ा कइया रहे। हिया है ना, इस टाइप से हम डाउन दिखाई, कहने के मतलब जे है पढ़े लिखे में के मन नहीं करत रहे। बाप हरक कचहरी से घर घुरत से बेरा चूर खेले में मातल रहे। तो जब तक उकर बाप नहीं आवत रहे या वो बोलात नहीं रहे, तब तक वो उहे खोर में छूर खेलत रहत रहे, यानी कि उके पढ़े लिखे में बिल्कुल मन नहीं करत रहे। जैसे कखनो कखनो हमनी के मन नहीं करेला, जखन एग्जाम का नोटिस नहीं रहेला से बरा हमनी पढ़े छोड़ दिला। तो आगे हम देखा थी का हुआ थे। तो बाप हर सुकराती के हीरू के बुलाए भेज तक। तो जैसे कचहरी से बाप अतलक, उकर बादे उकतलक जा उके बुलाए के ला, नहीं बुलावे तो उ पढ़े के लिखे कर काम करबे नहीं करी। तो उकर बादे सुकराती का करेला से के देखा। तो सुकराती पढ़े के लिखे में तेज रहे। सांझ के आयु हरक काम के संघराए देतक और खिजूर पटिया के डिसाए के चुमखा, यानी चार गो मुंह होवेला दिया में, से के चुमखा कहल जाएला शायद, तो करंज तेल कर दिया के बाहर के पढ़े पढ़ जात रहे। तो बहुत तेज रहे सुकराती, माय कर सहायता भी करत रहे, बाप जे कहत रहे से कामो करत रहे और लास्ट में सब काम के निपटाए के उ घरे में पढ़े ले बैठ जात रहे। जेकर में देखे कि कौन सा पटिया रहे? खिजूर का पटिया। और दिया जे जलात रहे, उ चुमखा में कौन सा तेल डालत रहे? तो करंज तेल। रउरा मन के याद रहे के चाहिए। ओकर बादे का होवत है? हीरू ना अपने पढ़ तक, ना दीदिया हार के पढ़े देते। तो कहानी में तो बहुत डिटेल वाइज संवाद से बताए कर प्रयास करे, कखनी चटकना चटकनी है ना, तो थोपा थोपी ई तरी चलते रहत रहे, तो ओकर माय गरियातो रहत रहे। तो कुल मिला के एक लाइन में हम यहाँ लिखी कि ना उ अपने पढ़त रहे, ना दीदी हार के पढ़े देवत रहे। आयो इमन के गरियातो रहे। हीरू के खूबे समझालक। हीरू कहलक, ले तो तोहे पढ़ दे। तो उकर बादे उकर संवाद रउरे मन के याद हुई। तो है ना, कहेला ना कि ले तोके बहुत पढ़वास लागत है तो तोहे पढ़ दे। तब उ अपन बेटा के कहेला कि हमर माय मने जे है, उ माय बाप मने पढ़ुआला नहीं, काहे कि स्कूल हमनी कर बहुत दूर है, तो सेले तो तोहिन के हम का करत हियो, पढ़ुआत हियो, ताकि तनी पढ़वा लिखवा तो कमाबा खाबा बेस से, नहीं तो हमनी जगह इतना धन संपत्ति कहाँ है जे कि है ना, तोहिन के बैठल बेगारी मिली। तब आयु के समझाएला कि मोर आयु आभा पढ़वाए नी घलय। 5 कोस में एगो स्कूल रहे, सेकरो में गांव भर ले तीन चार गो छोड़ा भर का करत रहे, जात रहे। तो ई चीज याद रखबा, उकर आयु कर स्कूल जे रहे उकर गांव से कतई दूर रहे? तो 5 कोस रहे। और उकर गांव से कई गो छोड़ा मन जात रहे? तो तीन चार गो छोड़ा मन जात रहे। यहाँ लड़की मन जात भी नहीं रहे, से चीज देवल है। तोरे मन तो कर कोसे भर में स्कूल है। तो इकर जे हीरू कर रहे चाहे सुकृति कर जे स्कूल रहे, वो तो कोसे भर में रहे। हीरू फिन टोक तक जा नी तब। तोहे कायल से स्कूल नजीके तो आहे। ई चीज जे है, स्टेटमेंट वाइज रउरे मन के पूछल जाए कि ई स्टेटमेंट केकर द्वारा कहल जाए, तो फिर हीरू कहेला, वो तो बजर के वायर है ना, ओके समझ में नहीं आवत है कि शिक्षा का का महत्व है। ओकर माय कतनो समझाए का प्रयास करत है, बाप समझाथे, दीदी समझाथे, तो कहत है कि अब तो नजीक हो गलो तो है ना, माय बाप कर काल में हो सके 5 कोस कर दूर हो, अब ते के कोस जा, कायल से स्कूले जा। तो अपन माहे के ऐसन करत है, तो my आयु हर का होएला खिसालक और है ना, मुंह चलाथी दाग मुंह एखन कह देत हो, ऐसन कह के कहेला। तो एहो स्टेटमेंट दे सकेला और मन के पूछल जाए कि स्टेटमेंट के कर है के। ई एक चीरा कियारी में तो पोसाबे, भूती बनी कर के कोनो तरी संगराए देत हो, तब घर चलत है, ऐसन करके उकर माय गरियाबो करेला, समझाबो करेला और है ना, उके प्रयास करेला कि तो पढ़ाई के महत्व के समझ। लेकिन ई जे छोड़ा रहे, वो तो है ना, पढ़ाई के महत्व के समझत रहे हइये नहीं। आगे का होवेला, तले बाप हर घरा तक बलुआ बूढ़ा बन के फेटा में मुड़ कान के तो पाए के। तो बलुआ बूढ़ा बन के की आवत रहे, तो उकर बाप हर गोटके छोट बलुआ के घरक आंगना कर डासल पखल में चोखाए बजा तक। तो ऊ जे है, अपन बेटा के डरुआए ले एगो बलुआ रहत रहे घर में, सेके घरे कर में जे पखना रहत रहे, सेकर में चोक करत रहे और तरह तरह कर आवाज निकलात रहे, ताकि ऊ जे छुआ है, जे छोटे एगो छुआ है हीरू, से डराए के पढ़े ले बैठ जाए। लेकिन उकर जे बड़की दीदी रहे सुक्रति, ऊ तो जानत रहे कि बापे हार है के इकर से कुछ हुए जाए वाला नहीं रहे, ऊ तनी समझदार रहे से और मुँह ले बरन बरन कर खरखराल डरुआक नियर बोली निस्कालत, जेके सुन के, यानी यहाँ तीर चिन्ह हम दिखाई, जेके सुन के हीरू डरे पढ़े लिखे कर घत के धैर लेता। एक्चुअली पढ़त तो रहत नहीं, लेकिन हर पढ़े कर का करत रहे? बहाना करत रहे। तब यहाँ देखत ही हम स्कूल है ना रहे, सेकर में हिया स्कूल कहाँ रहे? गांव से कतई दूर रहे। तो ढोड़ा गड़ा दोइन कर है ना, दोन कर आयर डिपा, टोंगरी कर टाका टुकू बगीचा और गोटके टोला कर गांव कर पार रहे उकर स्कूल। इतने बीच में हीरू गायब हो जात रहे। स्कूल, घर से स्कूल जाए वो निकलत रहे और बीच में का हो जात रहे? गायब हो जात रहे। से चीज के हिया देवल है। उकर बाद हीरू कर बारे में हिया का बताल जाए है, तो डोभा मन के छीट के मछरी खकरा धरतक। तो गायब होत रहे तो कहाँ जात रहे? यह मछरी खकरा के धरे जात रहे। आयर धसना के कोड़ के चुटिया और मूसा के भूस मन के धरतक। तो आयर कोड़ के का धरत रहत? तो चुटिया मुसिया धरत रहत। बांस ठोंगी में फुटकल लासा, ई के राउरे मन याद करबा, फुटकल लासा से बनाल बांस खरिका से बोकली चेरे मन के बझा तक। तो बोकली चेरे बझाए ले उ का चीज कर लासा बनात रहे? तो फुटकल लासा। बन पतरा में बांस कमानी से बनाल गरु पोंछ कर फंदा बनाए के उ पड़की, मैना, खोता ले छुआ चराई मन कर उतराए के पिंजरा में पुस्तक। तो ई तरी वो स्कूल नहीं जाए के हिंदे हुंदे घुर चलत रहे। कहत रहे ना कि कर दोस्तों मन के या जे इकर संगे जात रहे, से कोहो बनार नहीं लागत रहे कि आखिर कहाँ ही गायब हो गलक। आगे यहाँ देवेला हीरू कर बारे में ही, और सांझ पहर स्कूलिया छुआ मन संगे घर घुर आतक। तो अपन माए बाप के ठकत रहे, जाए के बेरा स्कूल जाए निकलत रहे बैग टंगाए के, आवे के बेरा फिर वापस आए जात रहे, लेकिन बीच में वो कहाँ गायब हो जात रहे, सेकर कोई आता पता नहीं रहे। आयो आबा हार के बेस ठगलक ठगलक का वो ठगालक, ऐसन कहानी में लिखल भी रहे। आगे का होला, बीड़ी तंबाकू पिए और खाए कर चलते हीरू कर बाप के कैंसर होलक और वो दुनिया से छोड़ देलक। तो एक बीमारी से मृत्यु हो जा रहा है, लेकिन गवैया मन कहत रहे कि कैंसर होलक। तो यह चीज के हम डायरेक्ट एक लाइन में लिखी, बहुत से ज्यादा खींच नखी, तो रोड मन याद करवा कि उकर बाप कर मृत्यु जो है, कैसे होला? कैंसर से। और तब जाए के उनके समझ में आवेला कि अगर हम पढ़ लिख रहत ली तो हमके नौकरी मिल रहा और उकर बजर के वायर जे रहेला से खुलेला, यानी कि जे बुद्धि, जे चीज के कोई नहीं समझा पारले, से एगो घटना उके समझा देलक। मुखिया कर जोर से बाप हरक बदिल सुकृति के, जे कि कॉलेज में पढ़त रहे, सबके नौकरी पालक। यानी कि हिया तनी सुन अथी टाइप से, पुरस्कार टाइप से हम लिखी कि मुखिया कर प्रयास से, रउड़ मन की याद करे के सुकृति के नौकरी के कर प्रयास से मिलक, तो मुखिया का प्रयास से मिलक। और सुकृति जखन नौकरी करलक, से बेरा वो काम एक पढ़त रहे, तो कॉलेज में पढ़त रहे और हीरू तो पढ़े लिखे में या पढ़ते नहीं लिखत रहे, तो उनके नौकरी मिलत तक लग तो कैसे मिलता लग? हीरू के बड़ा पछतावा होलक और अपन नहीं पढ़े कर चलते अपन दीदी के सुक्राती के रोज है ना पढ़लक। इस तरह हिया पढ़े कर साइन बना ली और हीरू आज गांव कर, ग्राम कर, पंचायत कर का बन गेलक? दलपति। हिया सुरक्षा का टाइप से कुछ हिया बनाए कर हम प्रयास करी। तो ई तरी उम्र बीतल बाद में भी अगर वो चाहतलक तो कह सकत रहे कि अब हमर उम्र बीत गेलक तो अब हम का पढ़ब, लेकिन वो उम्र बीतल बाद में भी का करेला? पढ़ेला। और ओकर बादे बता देवेला कि अगर मन कर इच्छा हो तो कखनो पढ़ल जा सकेला और शिक्षा ग्रहण करके है ना, अपन व्यक्तित्व के या अपन जीवन के, अपन समाज के सुधराए कर हमनी प्रयास कर सकेला। तो उम्मीद करीला रउरा मन के समझ में आई जाए हुई कहानी। इके हमके लागलक 18-19 मिनट, लेकिन हम 2-3 मिनट, 1-2 मिनट तो ऐसने रउरे मन के कुछ कुछ समझा ली। तो उम्मीद करीला इके रउरे मन ज़्यादा से ज़्यादा 8-10 मिनट में। खुद से पढ़बा तो रिवाइज कर लेबा। मात्र एक पेज कर, हाँ ना, ई का है कि माइंड मैप है के माइंड मैप कैसे मिली के एखन रौरे मन छोड़ देबा, ओके बाद में रौरे मन के बताब जखन एग्जाम आवी तखन। एखन तो रौरे मन खाली वीडियो देखा, बहुत ज्यादा रौरे मन के परेशान नहीं हुए। खैर, बाकी क्वेश्चन और पावर पॉइंट तो रौरे मन के मिलत है, से के रौरे मने देख सकेला। मिली नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय हिंद।